25 ठिन केस चलत मोर ऊपर, धीरेन्द्र के ऊपर, डॉक्टर साहब के ऊपर, सब एक गोपी भाई के ऊपर, सबके ऊपर केस चलत, सब जेल गे हन। अब एक ठन अपन व्यक्तिगत काम में जेल नहीं गे हन। अब पीसी रोज दौड़त हन। अब कोनो नहीं कहन कि तोर सेती हमन जेल गे हन, तोर सेती पीसी दौड़त हन, कचहरी अदालत के पैसा ल तहीं देबे, पैसा ल भी हम ही देवत हन, पीसी भी हम ही जात हन, वकील हम ही करत हन, जमानत हम ही करत हन। हमर लोग लइका मन के, धीरेन्द्र भाई बताइस ना, हजारों लइका मन जेल यात्रा करे अउ लूट, हत्या, बलात्कार, 400 बीसी करके जेल कोनो संगठन के कोनो सेनानी नहीं गे। सिर्फ यही, अइसने बेईमानी बदमाशी के खिलाफ में पूरा सीना तान के खड़ा होकर के विरोध करथन, तो राष्ट्रीय राजनीतिक दल के मन हमन ला जेल भेजथे। अउ तेकर बाद हमन कुटाऊ नकटान, जब तक छत्तीसगढ़ महतारी आजाद नहीं होही, जब तक छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार नहीं मिली, तब तक मर जबा।